से तो से, हम देवा के छे। हा। जमाचा, जमाचा, जमाचा। जरा कांबळन जातो मार बघा। हा। अनुमत करो रे, सार्वजनिक तांडे नाम घणो मोटो छे। घणो मोटो छे, आवडा बोलो। हा। जोरे राजा री हरी नाम। सेवा भाया बरका बरकांचे लोगो। सर्व सारू। कसे सारू? समाजे सारू। राम राम महाराज, बरका बरकांचे लोगो। सर्व लोगो। कसे सारू? समाजे सारू। जेता भाया बरका बरकांचे लोगो। सर्व या सर्व। कसे सारू? समाजे सारू। शिवपूर शाणू सावित्राबाई बरका बरकान जारेचा। जारेचा। कसे सारू? बरे पिसा सारू। होय। बरे पिसा जायचा मग। समाजे सारू तो बरका होऊन गेले। होऊन तो रे। बरे पिसा देई करत होतो। हाय। महाराज। महाराज। हमारे 20,000 पान सुपारी होत लागो। 20,000 पान सुपारी होत। जसं आपण यादी धनी किंवा मुलं घर मागायचं आपण। होऊन तो रे। आणि नवीन मुलं असेल यादी नावानं जपते, जपते। निशाण महाराज। हा। बरका बरका शरीर मारो लोई से सुकांड कर बोले। ते सुगाव लोई जाव का नाही बाई, बरे बरे पिसा आहे। लोईची पिसा, लोई चढाले आधी तीन बाटले, बरे पिसा। पुढे तर तू तो कमाई शाणू महाराज पूरा सुगाव। तो काय पिसा पिसा लोणी काय? कतरा देवाची या? कतरा? मन 500, शिलकरीन 500। हा। हे, शिकवण म्हणजे हजारे मार आपलं बाबा। मिया। हा वा। समाजे सारू। हा वा। सेवा भाया। बक्कळ कमाली ती बाई हमार भरोसे। हो रे पण। खूपच कमाली ती। काय कमाली ती, कमाली ती करू छी तू। हा वा। भिया। दे, दे, दे। कमी दुनिया कमाले छो। 500 रुपया काय आवच या? 500 रुपया काय आवच काका? माझा तर बोलतो जरा। काय आहे नाही? 200 रुपया किलो तो छेई मोठी एक वीस। आधो किलो लिहिते 300 रुपया डगर घे। एक कोटे 120। बसगे 80। कोथिंबीर पुदिना बराबर 500। घरे जावाचा फुटू फुटू कडी कडी चालू होणार। ए सेवा भाया। ए मोतीवाळा। तू देख कतरा अन्याय कर रे छे लोक। तू देख रे मोतीवाळा, कुण ज्यादा खारोस, कुण कम खारोस, तू देख रे। बराबर न्याव करो रे महाराज, भुके मर गेले, हा, साहेब साहेब खोळो भर नाखे। ए मोतीवाळा। ए वारे वा। ई काय बदनामेर पाणी छे रे ई? काय बदनाम छे ये भाई, सुधि वेनेन भाई हनु कच काय रे नाराज या? ए वात बराबर, वात के चलाय, तो भाई बना खरेम राखी भांगा। अब आयरी करे हमार बिया तीन कापी लेवेले। हा वा। ए सरता आयरी कर दो पिसा तार किशन तोरच। कतरी वेळा रेवा छ? कतरी वेळा? पर पाच 5 बजे लागा। साधो गाडी महिन्याने मागल्याची। हे। गाडी हिसाब बराबर त्याची। पुढे तो ना? अरे वा। भिया। खूपच कमाली ती बाई। काही कमाली ती? 4 एकर, 5 एकर खेत लेली। हा। चार खोली घर बांधली ती। हा। मोठे बेटा वया करना की। हा। नानक्या बेटा नोकरी लगाना की। हा। 10 लाखेर गाडी लेली ती, रुपया ती रुपये भाड। हा। अजी कतरा कमायाची? तम कमायच कोणती? कत कमाया, 500 रुपया कमाया रोज। तेरी बदनाम करना क्यों तो म्हणून लोक भाई। हमारे साडे तीनशे पाणी घडून तरी बनती हम। कसे? पिसा लारे बनती के? काय? सासी मांडा फुटी येर मार भगवान पुढे राम का तो रसी। एक तांडे हम पूछे मुनी सावित्राबाई, तू तो 500 देची गं। हा, उघड के रे। अब बरो काही सांगलो तो किचू। हा। कुपे? ए? झोरी राजानी जाव लगायो। लगायो, लगायो। तू तो जीवतो बनायो। हा, वा। अजी काय केलं? अरे वा। हैदराबाद भारी डेरा बतायो। वादा, वादो। महाराज, पहिला गो आई चुकाय सारो गीता। Break dance, break dance. काय, केर करता आई चु? येच बोली गंगा। हा। भूला गोच महाराज, मग एक कृषी वैयक्तिक एक घरे कार्यक्रम आई चु लागलो। आता बोलली तू। येच कार्यक्रम। हा, हा। जना बी शाणू महाराज येतो। हा, तो, तो। जना झाडो येतो, लोकांना तू बोल, तू बोल, काय आवा? धोतीवाळो काका मात्र बोल, काय आवा ते? बोल, काय आवा ते? ए सेवा भाया। ए होती वा। असो कार्य कीदो तू। कीदो, कीदो, कीदो। असो करणी कीदो। कीदो या। केन तांडे तांडे माई तारो मंदिर भांदे। तांडे पीछे भांदे। 25 घरे तांडो रकानी। 20 घरे रकानी। 500 घरे तांडो रकानी। महाराज गुड़ी भांदे। तांडे तांडे गुड़ी भांदे। तांडे पीछे भांदे। कतेर करणी आचो कीदो के। अरे वा, वा, वा। भिया। हाव ने। फरक पडा, शिवपुर शाणू सावित्राबाई मरगे। डगरगे डबडा वजाले। डगरगे। मरगे तो हमारी चार गामे गुड़ी भांदिये। हा, तांडे भांदे नी भाई तमार। हा? तांडो सोडन 3 किलोमीटर दूर पलाना भांदे तमार। कोण रे तो? पलाना भाई खेत भांदे जाव के। भिया। हा। सेवाभायान पाच नंबरारो प्रसाद। पाच नंबर, पाच नंबर दिने भाई। छज्जक कीदे। हा, होळगी। होळगी कीदे। घी घाले। घी घाले। नारळ। नारळ लाय। कर्पूर। कर्पूर। ऊद घालन। ऊद घालन। पाच नंबरारो। प्रसाद चढाय। सेवाभायान। शाणू महाराज सावित्राबाई। हा, तमार दी बटन सात नंबरारो। भाया ती। सेवाभाया ती दी बटन सात नंबरारो। हा, प्रसाद। तमारो। कसो? गंडी बाटी। हा। बीडी। हा। तमाकू चिट्टी। हा। आर कोटर। हा। कोटर। रात्रे पोटी। हा। वरनाम का स्वयंपाक। ए। तमार विनती नारी। कसो? अब आया तो आया रांड्या। हा। गंगाई मत आया, चाकू ती आडो गेंदा तमार। कुठे तो? तमार करणी ए सेवाभाया। ए मोतीवाळा। तारो। आचो करणी कीदो के। आचो कार्य कीदो के। ऑफिसे my photo. Parliament photo. बँके my photo. Court my photo. चौके पर फोटो। ऑफिसे पर फोटो। फोटो लागो फोटो। जागे जागे चौके पर तारो फोटो लागो। तारो फोटो छ रे मोतीवाळा। तू कार्य आचो कीदो के। के तारो फोटो लागो। हमार भी सारोटकी माई। लागच। इंडी माई। लागच। विजापुरे माई। लागच। चार पाच गामे तो फोटो लागच, शिवपुर शाणू सावित्राबाई। तमार गामे पर लागे नी भाई। तमार फोटो लागे बाथरूम में पर। कुठे तो ना? तमार फोटो बाथरूम में आवत होता। ए, हनुमत बदनाम कर। एवढी बाई जाव, एवढी माटी जाव। हा। खाली करतो बाबा। मग ती तिकडे काय नसेल का फिक्स? ए भाया, ए मोतीवा। तारो रोणार तो सार रात छ। छ, छ, छ। नगरीमा भजन लगाडे छ। हा। प्यारे सज्जनो, म एक बात पूछू, सांभळो। सांभळो, ध्यान दे। मूळ स्तंभ काई को केरे ते भियानो। हा। मूळ स्तंभ माई पार्वती पूजती तो शिवदेव केतो। केतो रे। आज वो याडीरो मूर्ति स्थापन छ। हा। वो याडी ती आज काल घण नाराज वेगे ते आपण। अरे वा वा, हा। काई को अवघड वेगो, घण नाराज वेगे ते। भाई, भजन। बामणे गंजान पंचन कडान काई परभाती सावित्राबाई कॅन्सर भजन मत के दिने। वा रे वा। अन सांज हमार नारायण बाबा डीजे आव के दिने। हा। या भगवान ही काई किस्मत आहे। गुडघे 15-20 हजार केले ते। बरं, सपना युक्त वेगळे। काई, काई, हे सर्व याडीला वर्णन करा। किदे, किदे? करा। ए मामा, आलो। जगात्या आधारी प्राणी मारे मारो भिया रे। जग तळसारी पाणी भरोच मारो भिया रे, रूपा याडीरो दिसत। अरे, अच्छा, अच्छा। आजो महाराज। ध्यानी छ। महाराज तुमन घंटा ज्यादा लोक है। हा? महाराज तुमन घंटा ज्यादा है। घंटा ज्यादा? इसे घणा है। तुमने मारा का तो काई को तो? हम महाराज, महाराज को केना नहीं घरेंदा। हा। सीधा 22 रुपये पड़ गया था। जर हा। जगात्या आधारी प्राणी भारत मारो भिया रे। अंधकार कतो? इलार बाहेर हाल जाते। हेलो। पण गच फिट कर। वैर। हेलो। अंधकार कतो? अंधारो रे, अंधारो रे। धुंधकार कतो? धूळ, धूळ रे। गोलाकार कतो? अरे शून्य। ए भिया। हा वा। अंधकार। हा वा। गोलाकार। हो अंधारे मा रूप दिसच मारो भिया रे। जमीन छेनी, आसमान छेनी, चांद छेनी, सूरज छेनी, पवन छेनी, पाणी छेनी, मेघ छेनी, मेळा छेनी। छेनी, छेनी। म्हणजे कारो जन्म छेनी। छेनी या। अंधकारे माई ओम शब्द आयो। हा। ओमेरे माई सोम आयो। हा। ओमेरे माई ज्योत आयो, ज्योत। आयो। वो ज्योतेरो नाम छ स्वयं परज्योती। हा। स्वयं परशक्ती। अरे वा। केतानी भिया। नाम पडोच। नाम पडोच। अरे वा, वा, वा। वो स्वयं परज्योती जन्मे नाही छ, जन्मे। नाही। जन्मे आतानी केरी छ। अरे वा। अरे, हा। मारी याडी कोण? मारो बाप कोण? मारो गाम कुणसो? मारो वतन कुणसो? आणि म काई करू? हम कतेती आईचू? आणि म काई कार्य करू के? विचार की। वो किदी वर मनेरो विचार। आणि केरी छ। दे, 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 दे। धपा दे ना वो भुलेरी झाड़ को, ये ना मोर को, ये ना मोर को। स्वयं शक्ती वर मनेरो विचार किदी। अरे वा। अब काई करू? हा। कूं करू? अरे वा। काई न काई तो तैयार करू के? हा। रजोगुण, तमोगुण, सत्वगुण। अरे वा वा। तीन गुणे पर तीन करे, तीन गुण। हा। हाते पर लेतानी। इदी। दोई हातेरो घर्षण किदी, दोई हातेरो घर्षण। अरे। दोई हातेरो घर्षण करते की। हा। या। अरे वा वा। पछे वो माई। तीन बाळा। तीन गुणेरो तीन बाळा। अरे वा वा। रजोगुण, तमोगुण, सत्वगुण ती तीन बेटा जन्मेले, तीन बेटा। अरे। या। हा। तीन गुणेरो हाते बोलाई। ओ तीन छोरा जन्मे लाईच। हा। आता छोडा आपण भजन। अरे, रे। पण समाजेन काई केरोच। शाबाश। भिया। समाजेन दिशा। आपण कूं रेणो? हा वा। भाई भाई कूं रेणो? भाई भाई कूं रेणो? याडी बापेर सेवा कूं करणो? सासू बोडी कूं रेणो? जेठाणी देराणी कूं? माँ बेटी कूं रेणो? हा, जेठाणी देराणी कूं नळे पर चोटला हकोळ लेणो? हनु कोनी रे? हमारा हकोळी पाणी करते। हनु कोनी? हा। कूंरच भजन? अरे वा वा। मीठो बोलेती रे, जगेमा मान मळाच। मीठो बोलेती रे जगेर माई मान मळच। अहंकारेती रे। आचे आचे हारगेच। राम नामेती रे। भाटा पाणीमा तरच। क्या बात है। प्यारे सज्जनो, हाँ। तमने कई कई मर जाय सारी जातेर माई। मर जाय। समाज कूं रेणो? शाबाश। बेटी बेटा कूं रेणो? हाँ। मीठो बोले रे भीमा। बाबा नायक। 3755 गौधन वर्षात। शाबास रे। या। अजी काई कीदो? हा। भीमा नायक। हा। बेटारे सारू। तपस्या कीदो। जंगलेर माई 12 वर्ष तपस्या कीदो। बेटा सारू। बेटा सारू। हा, जंगलेर माई। जंगलेर माई। ऊ भीमा नायक रे। तुला तर काई छेनी। छेनी, छेनी। बरे हडका रेगे। हा। जंगलेर पालो पत्र ऊपर पडगो। अरे वा। पण 12 वर्ष। जय जगदंबे। जय अंबे। जय जगदंबे। जय अंबे। जय जगदंबे। जय अंबे। एक शांत आंकी मिचलेन हाक मारो ध्वनी लगाले। हा वा। एक जाती देवी और प्रसन्न वेताणी। हा वा, वा। पचा? हा वा। अरे बेटा। दिनी। दिनी असो जन्मेन आयो। आयो, आयो। केन आपण भजन कीर्तन करा, आपण एकेन एक देखेन मळो, देखे। मळो। आजी कचरा। अरे वा। मीठो बोलो रे रामा रे रामा। मीठो बोलो रे भगवान। आपणो संत सेवा भाया रामराव महाराज। हा, हा। जीवन डाक कोनी लागी। कोनी। कनाई धुजे कोनी। कोनी। कनाई खेले कोनी। खेलो कोनी। भिया? हा। अंगारामा। हा। नगारामा। भंडारामा। भंडारामा। आयु केगो। आयु केगो। शाबास। अन भंडारा पडन देगो तो सेन पावन करगो, पावन। मीठो बोलो रे भीमा नायक। अरे वा, वा, मीठो बोलो रे रामराव, तांडे तांडे फेरी लगावन जगदंबा सेवा भायारो कळस लगावा। अरे वा। मीठो बोलो रे सेवा रे लाला। हा। गोर समाज हमारे को बोल हमार। जो आपण अनमोल जीवन में 84 योनीरो फेरो फरन निकळा। बरोबर। आपण मीठो बोल जावो छे, मीठो। बोले रो। हे भजन कसा? हा। जय सेवालाल, जय भवानी, जय गुरु, जय बंजारा, जय बंजारा, जय बंजारा।